किसैया पलंग के पलंग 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 के पलाई पढ़लाई करेला। डीजे दिलीप पटेल छोरैया घरया कवारी धरेला। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। हर डर लागे जब जब चढ़ेला। हर घरया कवारी धरेला। डर लागे जब जब चढ़ेला। सखी रे जब पकड़ेला सौंसे अलंग सिहरेला। हिक भर लड़ेला किसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। हसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। किसैया पलंग के पलंग पलंग के पलाई पढ़लाई करेला। Presented by Lovely Films Production। ढलाई करेला। ऐसन मरद सखी मिलल बा लागे दिमाग से हिलल बा। ऐसन मरद सखी मिलल बा लागे दिमाग से हिलल बा। दुख बा के करा से कहीं हो कैसे के ओकरा परही हो जीव मुरा जरेला। किसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। हसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। किसैया पलंग के पलंग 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 के पलाई पढ़लाई करेला। डीजे दिलीप पटेल छोरैया बनेला उ मिसतीरी रे काटिले हमरो जघीरी रे। बनेला उ मिसतीरी रे काटिले हमरो जघीरी रे। जब से बियाह रे कइले बा हमारा के उ पगलइले बा। झूठो हमारा पे मरेला किसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। हसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। हर घरया कवारी धरेला। डर लागे जब जब चढ़ेला। सखी रे जब पकड़ेला सौंसे अलंग सिहरेला। हिक भर लड़ेला किसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। हसैया पलंग के पलाई पढ़लाई करेला। डीजे दिलीप पटेल